जय जोहार संगवारी हो, आज मैं बात करिहां एसबीआई सरकारी बैंक के बारे म। नामेच ला सुन के एड़ी के रिस तरवा म चढ़ जाथे ना। तुमन सरकारी बैंक म कभू काम करवाए जावा, उहाँ हमेशा सर्वर डाउन रथे। अरे सर्वर ल छोड़, आदमी मन घलो डाउन रथे। दुनिया भर म सब बैंक वाला मन के रेस लगे रही ना, त सरकारी बैंक वाला मन लंगड़ा लंगड़ा के चलत रही। कोई दिक्कत नहीं, पहुंचबेच करबो साला ला। मैं तो कथंव सरकार ला चलाए नहीं सकत हस सरकार, त उहू ला बेच देते। कम से कम काम थोड़ा बहुत तो स्पीड होतिस, हमन जैसे आदमी मन के लिए बढ़िया होतिस। अउ एसबीआई के एटीएम म तुमन कभू जावा संगवारी हो, पैसा निकाले, निकलबेच नहीं करे। त गैंती म ओला भसाल देबे नहीं, तभो ले ओमा ले एक ठा कागज तक नहीं निकले। मैं सरकार ला कथंव, सरकार तोर करा पैसा नहीं है, त तैं बियाजी ले अंते ला डाल पैसा ओमा। है, इहाँ हम साला ला पोटा ला काट काट के हमन पैसा जमा कर रथन, अउ जब निकाले जाथन जरूरत के टाइम निकले नहीं, का निपोर करबे अपने एटीएम के गा? शो पीस राखे हा, ओकर ला राखबे मत करा। हमन ला तहाँ सोचबे नहीं करन हमन मन म, अगर एटीएम रही त हमन सोचबेच करो पैसा ही कके, अउ एटीएम नहीं रही ओकरा त हमन नहीं सोचन। त तुमन देखावा वाला काम मत करा गा दादा हो, तुमन के पाँव परत हन, हाँ, गरीब आदमी हम, चुरथे त खाथन तुच मन के चौर ला। तुच मन के चौर का जी, हम जगाथन, उसको तुम लोग के यहाँ बेचथन, फिर उसको हम लोग बना के रांध के झाड़थन, उसमें का गलती करथन? सब हम लोग के ही तो है, ठग ठाली के। सित्तो के ऐसे बात नो है। अउ सरकारी बैंक म तुमन केवाईसी करवाए गे हा, चार पांच ठा फॉर्म डाले हा, अउ चार पांच ठा काउंटर ल, ए काउंटर ल, ओ काउंटर ल, ओ काउंटर ल नाचिया, नचवा लिही पूरा। ओकर बाद लास्ट म तुंहर फॉर्म ल जमा करही, तहाँ का कही, 14 दिन बाद आबे, 14 दिन बाद जाके जमा करे रहिए, तेला चेक करवा हा। त का कही, नहीं होए काम, फिर 14 दिन बाद आबे। तहाँ अउ काय, ओकर दई बहिनी के पाँव परत घर जा। तेकर बाद फिर आहा चेक करवाए, त होए रही त होए रही, नहीं तो खतम कहानीच। इहाँ 10 दिन म आदमी मरथे तेकर काम हो जाथे, ए सरकारी बैंक वाला मन के 14 दिन म काम नहीं होए। का चंदोरी 14 दिन करथे एमन गा? ना हाँ, तुमन नहीं सका करे का जो काम ला, त ऑनलाइन कर दा सब चीज ला, हम घर बैठे कर डारबो। त ना हाँ, करने बर घलो भिड़े रथा, हुसियार चंद बने रथा, अउ कराओ नहीं, त काकर आदमी के दुख नहीं पाही? काकर आदमी के दुख नहीं? मतलब गलती हो गई से, कोन आदमी के मन दुख नहीं पाही? गलती से इधर उधर बोल देथंव, बात में ध्यान मत दा, लेकिन मैं सच्चाई ल गोठियाथंव, ठग ठाली के। मोर एक झन दोस्त ह सरकारी बैंक म काम करथे, त मैं ओला कहें, "हाँ बे, हमन जब भी जाथन काम करवाए, हमेशा भीड़ रथे, काबर तुमन काम ल स्पीड नहीं करा बे?" त का कहिस मोला, "हाँ बे, हमन काम ल स्पीड करी चाहे मत करी, पैसा त सरकार अंगलाबेच करथे।" त का निपोर बर स्पीड काम करबो, जबकि धीरे धीरे काम करे म हमन ला पैसा मिल जाथे। मैं कहें, "एक नंबर के काम, एक नंबर के काम करथा बे तुमन, मानना पड़ी।" I proud of सरकारी बैंक वाला हो। सब सिस्टम सुधर गे हमन के भारत के, लास्ट ए बैंक वाला काम ला सुधार देवा सरकार हो, तुमन के पाँव परत हंव मैं, वोट तुच मन ला दहा। ऐसे बात नहीं है। अब आने थोड़ी दे जा, पाकिस्तान थोड़ी दे जा। वोट तो तुच मन ला मिलही। हमन जवान आदमी के ला छोड़, डोकरी डोकरा मन जाए रथेन सरकारी बैंक म काम करवाए, ओ मन के अउ बड़ कल्लई ए, बिचारी बिचारा न अइसे करके लाइन म खड़े रथे। दऊ कतका बेर आही के पारी आही डोकरा, तोर टाइम आगे, तेकर बाद ओकर टाइम आही। एक घा तो लाश ला उठा के लाए रहेन हमन के बगल बैंक के डोकरी ला। बिचारी लाइन म खड़े रहिस, केवाईसी करवाए रहिस हे, एक काउंटर ल ओ काउंटर निलवाइस, तहाँ का नाचत नाचत खतम ही होगे, उड़न गे। अउ खाना खाए चल देथे ना बैंक वाला मन, त समझ जावा, अब चोचला बढ़ गे, आधा एक घंटा अउ एक्स्ट्रा करके आहे, आराम से खात हे करके, आज के साग नहीं मिठाई, तहाँ बैठे कंप्यूटर में। अरे, मैंने का करवाबे काम? पैसा निकलवाबे? हाँ, ओ काउंटर में जा। तहाँ ओ काउंटर में जाबे त का कही, ओच काउंटर में जा, जेमा वो भेजिस, तीच काउंटर में निकली। तहाँ ओकर वापस आबे ना त कहिबे, तोरेच करा तो भेजिस सके, त का कही, दे त। आखिर काम करना चाहथे त का निपोर में नचवात हबे, चोमो हो। कम से कम थोड़ा एह कर डारा गा, बैंक वाला हो, तुमन के पाँव परत हंव मैं, थोकन काम ल स्पीड कर देता। हमन गरीब आदमी जेन लाइन में लगे रथन, इहू मन ला काम रथे, तुमन ला ज्यादा काम रथे। तुमन तो बैठे बैठे पैसा पा जाथे, लेकिन हमन पैसा निकाले जाए रथन, काबर कि हमन ला बहुत जरूरत रथे। हो सकत हे घर में कोकरो एक्सीडेंट हो गया, कोई मरने वाला है, ये स्थिति ल देखे बर लागथे। त बैंक वाला हो, तुमन काम करथा, अच्छा काम करथा, ऐसे बात नहीं, नहीं करा, लेकिन बस काम ला थोड़ा बढ़ा देता और जरूरत से ज्यादा काम कर देता, काम खींच देता, तब ना लगतिस हमू ला, अरे सरकारी बैंक में अकाउंट खोलवाबो। आज कोई आदमी प्राइवेट में नहीं जातिस अगर सरकारी थोड़ा स्पीड रहतिस त। ठीक हे, त बैंक वाला हो, हंसी मजाक करे हंव, सीरियसली मत ला, काम अच्छा करथा, बस थोड़ा सा स्पीड कर दा, मजा आ जाही फिर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। टेंटे टेंटे चोंगो रोंगो।